हिंद ई सिंध में रहंदड़ समूरनि दोस्तनि खे लर्न विथ जीवत जी एफ एक्स चैनल ते भली कार उमेदु त तव्हां सभु खेॾत सां हूंदा जीअं त गुज़िरियल वारे असां सिलेक्शन टूल त अॼु असांजो लेक्चर नंबर टू आहे जंहिंमें असीं डाइरेक्ट सलेक्शन टूल पढ़ंदा हुआसीं सभ खां पहिरीं इहो ॿुधाईंदो हलां त सिलेक्शन टूल जो मक़सदु छा हूंदो आहे इहो जेकॾहिं तव्हां मां केरु नओं आहे हिन चैनल ते त डिस्क्रिप्शन में आउं पोयां क्लास जेको फस्ट क्लास आहे उनजी लिंक ॾियां थो उहो ॾिसी तव्हां सिलेक्शन टूल सम्झी सघो था ऐं हाणे असीं शुरू कंदासीं डाइरेक्ट सिलेक्शन टूल त डाइरेक्ट सिलेक्शन टूल जेको हूंदो आहे उहो कंहिं शइ खे मूव करणु यानी हिकु जॻह खां ॿी जॻह ताईं खणी वञणु सिलेक्ट स्पेसिफिक पर्टिकुलर पॉइंट कंहिं बि एम पर्टिकुलर पॉइंट मतिलबु का ख़ासि हिकिड़ी पॉइंट हिकिड़ी कुंड हिकिड़ी एंकर पॉइंट हुजे शिकल जी हिकिड़ी ख़ासि हिकिड़ी पॉइंट हुजे उनखे रोटेट करणु मूव करण जे लाइ असीं इस्तेमालु कंदा आहियूं ऐं तव्हां सभिनीनि खे मूं ॿुधायो त शिफ्ट जेको यूज़ थींदो आहे शिफ्ट जेको कीबोर्ड मां असीं प्रेस करे Proportional डायमेंशन में या स्ट्रेट तरीक़े सां मूव करे सघूं था त प्रैक्टिकल खां सवाइ तव्हां इहो सम्झी कोन सघंदा त सभ खां पहिरीं अचूं था का बि शिकल ठाहियूं था उनखां पोइ सम्झूं था त सिलेक्शन जो कमु कहिड़ो हूंदो आहे सभ खां पहिरीं ॿुधाईंदो हलां हिन टूल बारे में जॾहिं हीअ पाण पढ़ियोसीं सिलेक्शन टूल ऐं हिते तव्हांजी कंप्यूटर जी अहिड़ो तव्हांखे ॿुधाईंदी सिलेक्शन टूल ऐं डायरेक्ट सिलेक्शन टूल जो जेको जेका शार्ट की आहे उहा ई आहे हाणे हिनखे सम्झण जे लाइ असीं हिकिड़ी शिकल ठाहींदासीं हाणे हीअ हिकिड़ी असां शिकल ठाहीसीं त तव्हांखे ख़बर हूंदी जॾहिं सिलेक्शन टूल खे असीं प्रेस कंदासीं त हीअ समूरे शेप खे हिक जॻह खां ॿी जॻह ताईं मूव कंदो या हिनखे रोटो रोटेट करे सघे थो हाण हर हिकु सिलेक्शन जो जेको कमु हूंदो आहे उहो छा हूंदो आहे पर्टिकुलर पॉइंट मिसाल तौरु आउं हिते वञा थो त हीअ हीअ छा हूंदो ही है हाणे हिन पाथ जी मिसाल तौरु हीअ हिकिड़ी एंकर पॉइंट आहे एंकर पॉइंट आहे ॿी एंकर पॉइंट टी हीअ आहे ऐं चोथीं हीअ इंकर पॉइंट आहे मिसाल तौरु हिन कुंड में आउं कुझु चेंजिस आणणु चाहियां थो या कुझु तब्दीलियूं आणणु चाहियां थो त कंप्यूटर माउस जे बटण खे ड्रे करे हिन खे सिलेक्ट कंदसि त हीअ ॾिसो हीअ हिकिड़ी पर्टीकुलर पॉइंट तव्हांखे सिलेक्ट करे ॾिनी आहे इन खे ई पाण थोरो अंदरु कंदासीं त हीअ ॾिसो सिलेक्शन जो कमालु त डारेक्ट सिलेक्शन हिन शेप खे चेंज करे जेकॾहिं साॻिए तरीक़े सां हिन कुंड खे या हिन पाथ खे जेको आहे एंकर पॉइंट खे ऐं जेकॾहिं रोटेट करणु चाहियां अंदरि लॻ करणु चाहियां थो त माउस जे बटण ते क्लिक करे हिन दि कर खे अंदरु खणी वेंदसि ऐं जिथे तव्हांजी मर्ज़ी चए ते ड्रे करे तव्हां हिन शेप खे चेंज करे सघो था हीउ थी वियो डायरेक्ट सिलेक्शन जो कमु हाणे हाणे ॾिसो सिलेक्शन टूल हिन खे मूव करे छॾियो हीउ डाइरेक्शन डाइरेक्ट सिलेक्शन जे टूल जी मदद सां तव्हां कहिड़ी बि जेको आहे न पॉइंट एंकर पॉइंट उनसां कहिड़ी बि तब्दीली करे सघो था फर्ज़ी हिकिड़ी शेप मूं करे छॾियो आहे हाणे तव्हांखे फिल ऐं स्ट्रोक जी त ख़बर हूंदी हीअ जेको आहे इहो इनखे फिल चयो वेंदो आहे ऐं हीअ स्ट्रोक आहे स्ट्रोक मतिलबु जेको पंहिंजो बॉडर हूंदो आहे न हुनखे स्ट्रोक चयो वेंदो आहे हाणे हीअ हिते इन जो फिल जेको आहे उहो वाइट ॾिनल आहे तव्हां इन जो डबल क्लिक करे फिल मिसाल तौरु रेड करे थो छॾियां ऐं स्ट्रोक खे जेकॾहिं स्ट्रोक जो कलर चेंज करणु चाहियां मिसाल तौरु स्ट्रोक पाण खे खपे थो ब्ल्यू हाणे ब्ल्यू करे हेॾो ॾिसो वाज़े डिफ्रेंस तव्हांखे नज़र ईंदो हूंदो हाणे अचूं था है हैंडल्स हैंडल्स जंहिंखे कव्ज़ बि चयो हैंडल्स ऐं कव्ज़ खे समुझण लाइ पाण सर्किल हिकिड़ो था हाणे हिन सर्किल खे हाणे डायरेक्ट सिलेक्शन सां त ई सिलेक्ट सिलेक्शन टूल सां सॉरी

ऐं हीअ जेको ॿाहिरियों जेको समूरो आहे हिनखे पाथ चयो वेंदो आहे मिसाल तौरु हिकिड़ी हिन जी एंकर पॉइंट हीअ आहे सर्किल जी ॿी हीअ आहे टी आहे चोथीं हीअ आहे हाणे जॾहिं असीं डायरेक्ट सिलेक्शन जे टूल सां हिन एंकर पॉइंट खे सिलेक्ट कंदासीं त हिते असांखे इहो हैंडल्स ॿुधाईंदो है। जी जी हैंडल्स ऐं कवस हिनखे हैंडल्स खे जेकॾहिं हीअ हैंडल जेको आहे है, तव्हांजो हितां खणी वञी हिते कंदा हीअ ॾिसो समूरो जेको ऐं हिन समूरे खे जेको आहे हीउ मूव करे पियो इहो हैंडल जेकॾहिं हिन ते तव्हां क्लिक करे हीअं कंदा त हीअ हिन तरफ़ थी वेंदो त इहे हैंडल्स हाणे हिन में शेप खे कीअं बि चेंज करे सघो था कहिड़ी पर्टिकुलर पॉइंट तहत आई ॻाल्हि सम्झ में त अॼु असां सिखियोसीं त डायरेक्ट सिलेक्शन जो कमु छा हूंदो आहे इनशा जी जीअं तव्हांजा बेसिक क्लास मुकमल थींदा त हिननि ते पाण हिकिड़ा ट्यूटोरियल ठाहींदासीं जेके तव्हांखे हिननि जो जेको यूज़ जेको जी मदद सां असीं शिक शिकिलियूं कीअं की शेप्स क्रिएट कंदा आहियूं कल्यू ऐं चेंजिस आणींदा आहियूं उहो सिखंदासीं उमेदु त तव्हांखे हीअ लेक्चर पसंदि आयो हूंदो जेकॾहिं पसंदि आयो वीडियो खे लाइक कजो कमेंट में ॿुधाइजो त क्लास तव्हांजा कीअं पिया ऐं जेकॾहिं थी सघे को दोस्त ग्राफिक डिज़ाइनिंग सिखणु चाहे या फ्रीलांसिंग में इंट्र्स्टिड आहे त उनखे हीअ वीडियो ज़रूरु रिकमेंड कंदा तेसी ताईं अलावा ई तव्हांजे जीवत तव्हांजे दोस्त जीवत कुमार खे इजाज़त ॾींदा सिंध सलामत साथ सलामत